बुल्लार जीरो पॉइंट रे थिबा ई वाटरफॉल देखबार ले जेतकी सुंदर तार रास्ता भी हेतकी खतरनाक अछि। बाहर कर सी दिस गाइस इटा किसी दिन जोरदार रे वर्षा ही सारला पर आज का मौसम बढ़िया थिसी तो हमर सडन ही प्लान बनसी कि आज का वाटरफॉल बुली जिमा बोली संगे संग हमें रेडी ही करी बाहरी जेसु पहला तो आसी करी गुटे पेट्रोल पंप रे पेट्रोल भरी देसु यदि तुमे माने केन वाटरफॉल की केन जा के एक्सप्लोर करबा ले जाउछ बेले निजर खाना पीना से गाड़ी रो भी खाना पीना रो ध्यान टिके रखी दिबो ती रास्ता रे केन गाड़ी मोटर खराब हे गला बेले बहुत पछताबार के पड़ी आज का हमें इटा बाहरी तेसु हमर बुल्लार जीरो पॉइंट पाके थिबार पानिपाहाचा वाटरफॉल नि रास्ता रो व्यू आर तार संगे हमर मजा मस्ती पूरा फुल टू चली दिसी एंता मजा मस्ती करी केते बेला हमें डैम के पहुंची जेसु ये हमको शोर भी नहीं मिले वाटरफॉल टा जेहेतु हमर जीरो पॉइंट रे अच्छे बेला हमको मीनार रास्ता छाड़ी करी तार साइड रास्ता रे तल के जिबार के पड़वा के टाइम गाड़ी रे सफर करी साला पर फाइनली हमें जीरो पॉइंट के पहुंची जेसु जीरो पॉइंट रे हमें हमर गाड़ी के पार करी देसु और देखि पारतु ई जगह रे केते सारा गाड़ी मोटर अछि जी जीरो पॉइंट रो ठीक सामना रे ही वाटरफॉल टा अछि आपण माने ई बोर्ड के शोर करितिबे और बोर्ड रो साइड रे ही वाटरफॉल रो रास्ता टा जाईची वाटरफॉल टा टिके ऊपर अछि बेला आपण मांगु चाली चाली वाटरफॉल पास के जिबार के पड़वा फुल मजा मस्ती करी करी हमें भी इटा वाटरफॉल पास के जिबार ले बाहरी जेसु टिके ऊपर के असला परे आपण मांको ई वाटरफॉल टा देखबार के मिली जिबा ई वाटरफॉल टा देखबार ले जेतकी सुंदर है तार रास्ता हेतकी डेंजर है आपण माने जदी आसुजन बेला टिके देखि चाहि करी आसबे ना करी बेला ई जगह रे सब आड़े पत्थर अछि आर पल्ले आपण मांकर से किछि भी हे पारे संगे संग हमें इटा रेडी हे करी पल्ले आसु गाधबार ले वाटरफॉल के आसु जा रे वाटरफॉल रे ना गाधु जा बेला का मजा मैं तो ई वाटरफॉल रे पूरा फुल एंजॉय करी करी गाधलो से ब्लॉग टा आपण मांको पार्ट 2 रे देखबार के मिलबा या तो खाली वाटरफॉल रो टेलर रे पिक्चर यादे बाकी अछि सेतिले फॉलो टे करी तो पार्ट 2 रे भेटमा।